भूषण स्टूडियो अर्जुनी ला लाइक करहू, शेयर करहू अउ अपन आशीर्वाद, मया दुलार जरूर दू। राम नाम रटते रहो। जब तक घट में प्राण, कभी तो दीन दयाल के भनक पड़ेगी कान। आया है सो जाएगा राजा रंक फकीर। कोई सिंहासन चढ़ चले, कोई बंधे जंजीर। तोला मोला सबला जाना हे, फेर जाए के तो 11 बहाना हो गे, अब कोरोना काल हे। एक ठन अउ नवा समस्या हो गे दुनिया से जाए के ना भाई। जब सबला पता है कि दुनिया छोड़ के एक दिन जाना है, तो कुछ ऐसा कर चले कि दुनिया हमको याद रखे। काम ऐसा करे कि पहचान बन जाए। हर कदम काम ऐसा करें कि पहचान बन जाए, हर कदम ऐसा रखे कि निशान बन जाए। यहाँ जिंदगी तो सभी काट लेते हैं, इस जिंदगी को ऐसा जियो कि जिंदगी मिसाल बन जाए, कि यह जिंदगी मिसाल बन जाए, कि यह जिंदगी मिसाल बन जाए। वरना कतको चले गे रे छोटे बड़े, तोर मोर फिर कहाँ ठिकाना हे। चलिए, आप सबकी मीठी मीठी तालियों के साथ भजन में यात्रा करें। दो दिन के मेला लगे यारो, कुछ खोना हे, कुछ पाना हे। दो दिन के मेला लगे यारो, कुछ खोना हे, कुछ पाना हे। कतको चले गे छोटे बड़े, तोर मोर फिर का ठिकाना हे। दो दिन के मेला लगे यारो, कुछ खोना हे, कुछ पाना हे। माया बजरिया पीछे अनाड़ी, दौलत के बिस्तर बिछाए, दौलत के बिस्तर बिछाए। हाँ, कोई अमीरी, कोई गरीबी, घानी कस बइला पेराए, घानी कस बइला पेराए। ब्रह्मा ने सो लिख दिया, छठी रात को अंग, राई घटे ना तिल बढ़े, रह रे जीव निसंग। जिंदगी में जेन घटना घटना हे, वो छठी के रात के लिखा जाथे किस्मत में। छठी के बाद में टेंशन लेने का ना टेंशन देने का। बाद में भटरी मन आथे किस्मत बताय बर। भटरी जानथव वो? तुमन भटरी जानथव? जय शंकर, जय शंकर वाले। सदा बढ़ती करे गौंटनी, सदा भंडार भरे। भगवान तोर अंगना म जगम जय हे, बज्र विजय हे, खाबे कमाबे, राज करबे, मजा करबे। तिंदुक लाठी परसा पान, भटरी के बचन ला साचा जान, जे देखे सपट के ते मरे अपट के। हर हर गंगे काशी में पाप कटे बदमाशी में। ओमन ला हाथ उत मत देखाय करो, करम अच्छा है, भारी अच्छा है, ऐसे किसी। हाँ, हाथ ला देख के कहे कुछ बता दिही, बनत काम बिगड़ जथे। कारी नांग फुसकारे हे वो, जोड़ा नांग रहे तोर अंगना में, एक ठन ला बैरी मन मार डरे हे, कैरी में कहा। ओकर कर गिरहट रहे तन मर गए ते जी जही। विधाता के लिखे किस्मत, भटरी बन के गिरहा डोरा नइ बदले, न पेपर में राशिफल पढ़े ले कोकरो किस्मत नइ बदलने वाला। तो राशिफल में लिखा हे, मस्त कर्क राशि वालों, 1.25 मीटर कपड़ा में 1.25 किलो उरिद ला बांध के शरीर में सात बेर उतार, अर्जुनी के मेड़ो में लेके गड़िया, शाम तक के बटुआ मिलही बटुआ। बटुआ के चक्कर में दिन भर खटिया टोरत बइठ जा, जरहा बीड़ी नइ मिले ईमान से। सोच राखी में का रखे हे, राम अउ रावण के राशि एक, लेकिन कर्म अलग अलग। कन्हैया अउ कंस के राशि एक, लेकिन कर्म अलग अलग। ओबामा और ओसामा बिन लादेन के राशि एक, लेकिन कर्म अलग अलग। नरेंद्र मोदी और नवाज शरीफ के राशि एक, लेकिन कर्म अलग अलग। तालियां बजा सकते थे आप लोग। तकदीर के खेल से कभी निराश नहीं होते, दुनिया में इंसान कभी उदास नहीं होते। इन हाथों की लकीरों पे यकीन मत करना, तकदीर तो उनके भी होते हैं। किनके? जिनके हाथ नहीं होते। माया बजरिया बइठे अनाड़ी, दौलत के बिस्तर बिछाए। कोई अमीरी, कोई गरीबी, घानी कस बइला पेराए। इंसान लेकिन कभी भी न भूले, भगवान के घर भी जाना है। दिन के मेला लगे यारो, कुछ खोना है, कुछ पाना है। बचपन बिताए खेले कूदे, माया के बल मा जवानी। माया के बल मा जवानी। बुढ़ापा आगे अंधियारी छागे, मांगे नहीं मिलही जी पानी। मांगे नहीं मिलही जी पानी। बचपन ये दे खेल कूद में बिता गे बचपन ह, रील बनई में पहा गे। ये मोर पगली। जवानी काम धाम में बीत गे, पहिनई ओढ़ई में बीत गे। झुमका ले देना। जवानी बीत गे, बुढ़ापा आ गे। अब तो भगवान के भजन करो। कहाँ पाबे? लाठी से पड़ही पाला, आँखी में परही जाला, नाक से बोहिथे नाला, तब भजन करबे काला। जब तक के नाती नातिन ला खेलाए बर नी लेगे, बेटा बहू खाए बर नी पूछे। कल कुछ और था, आज कुछ और है, आने वाला कल कुछ और होगा। परिवर्तन संसार के नियम है। पार्ले जी बिस्कुट के छोड़ वो, पार्ले जी बिस्कुट के झिल्ली में देखबे, अइसन नानुक लइका के फोटो हे, तइसे वाले। 25-30 साल देख ले, ओतरेच पन म कोई परिवर्तन नहीं। बुढ़ापा के उदाहरण, असली मसाले सच सच MDX, लाल के पगड़ी, बड़े बड़े पक्का मेछा वाले बाबा, वो बेचारा चल दिस, फेर ओतरेच पन म कोई परिवर्तन नहीं। तो ये विज्ञापन विज्ञापन हे, ये हकीकत के जिंदगी में लागू नहीं होय, फेर का करबे? जो दिखता है वही बिकता है। जमाना च विज्ञापन के। आधा घंटा टीवी में सीरियल लगा के बैठ जा, 15 मिनट सीरियल, 15 मिनट विज्ञापन ना। कहीं देखत हस सुर लगा के चेंदरा पारथे नहीं वो। झम से बालों को काले घने रेशमी मुलायम बनाए, केश king hair oil, Chik shampoo, Lux, Sunsilk, Pantene, दुनियादारी, है नहीं? अउ होना जाना कुछ नहीं है ना, हम टीकाकार पूरा ट्राई मार के बैठे हे भैया। जेकर झरना हे तेकर झरी जथे यार। ये करिया गोरिया सब भगवान के गढ़े आय। मैं फेयर एंड लवली से मोर कोई झगड़ा नहीं है। फेयर एंड हैंडसम वाले मन ला कहि देथों मैं, संख्या ऊपर कम है, है नहीं? 7 दिन में चेहरा में निखार, फेयर एंड हैंडसम। एक ठन भैंसो में चुपर के देख ले, करिया कहूँ गोरिया होत होही। कंपनी 7 दिन के, मैं कहथों सात जनम चुपर ले, भैंसा कलर करिया से गोरिया हो जाए, मेहरबान पार्टी बंद करके मनियारी ठेला खोल लूं। नी होय। गम ना करना जिंदगी में, तकदीर बदलती रहती है। गम ना करना जिंदगी में, तकदीर बदलती रहती है, और आईना तो वही रहता है प्यारे, तस्वीर बदलती रहती है। बचपन बिताए, खेले कूदे माया के बल मा जवानी। बुढ़ापा आगे, अंधियार छागे, मांगे नइ मिलही जी पानी। एक बात अउ, कतका दिन ले कइसे दिखना हे, अपन हाथ मा हे। जैसा कर्म करोगे वैसा फल पाओगे। ते चाहत हस 60-70 साल तक के मैं ठूस ठूस ले रहंव, मस्त मोर गाल मन जवान आदमी कस फोंडोच फोंडो रहय, हमर तबला वाले टाइप। थोड़ा देखना, तोर बारे में बोलत हंव। त चाहे भर में कुछ नइ हो, तइसे रगड़ के अइसे पोंगरी में भर भर के खींचबे, तइसे गाल मन गड्ढा हो जाही, इसने नइ रहय। ते चाहत हस मैं 100 साल स्वस्थ रहंव, निरोगी रहंव, लेकिन प्राण ला रोज के नीला ढक्कन में दे रबे। नीला ढक्कन वाले जानथो दीदी मन वो? नीला ढक्कन जानथो दाई तुमन वो? कइसे नइ जानो, ओकर ढकना छेदा करके चिमनी बनाओ। नइ त अगले दिन छोटे लइका मन पेप्सी डबल रोटी ले खाय, तेकर इस्तेमाल करबे अउ उम्मीद करबे मैं जिंदगी भर स्वस्थ रहंव। That is impossible. सीधा सीधा बात है क्या? जो बोएगा वही पाएगा, तेरा किया आगे आएगा, सुख दुख है क्या, फल कर्मों का। जैसी करनी, जैसे करनी वैसी भरनी, जैसे करनी वैसी भरनी, जैसे करनी वैसी भरनी, जैसे करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। बोलिए राजा रामचंद्र की जय हो।